त जय जोहार संगवारी हो, उम्मीद करत हँव अपन एकदम मस्त होइहा, एकदम तगड़ा होइहा खात पियत। त संगवारी देखत हा हमन के पीछे में बैनर लगे हवय, हमन के गाना कल आत हे जो कि 4 अक्टूबर के अउ दशहरा के मौका म। एती भैया मन भी ब्लॉग बनात हे, महू हा लगे हवं, जाने संगवारी हो। हाँ, ये दे, हमन के दीपक के दे। ये दे संगवारी, ये दे आगे। ये दे हमन के दे, नानमुन स्टार हमन, मतलब हमन के बड़े स्टार दे। कैसे दिखा? ये देखो, देखो संगवारी हो, देख सकत हा, पीछे में लगे ये दे, पाछू में लगे हवय। संगवारी हो, फुल सपोर्ट करना है गाना ला, ठीक है ना? आही 4 तारीख के आने वाला है। इससे हाँ, तो देखा संगवारी हो, अंधियार हो गे मोबाइल, तब बोला ना, पता नहीं चलत हे, कतिन दिखाओं, कतिन नहीं दिखाओं, धूप बहुत ज्यादा है काबर की। तो देख लो संगवारी हो, दे मस्त दिखत हे ना मन। तो संगवारी हो, संगवारी हो, संगवारी। अबे चुप। हमन के सारे देखा, जब देख तब संगवारी, संगवारी लगा रे। संगवारी हो तो फिर देखा पोस्टर ला। अरे। ए, देखा संगवारी, मैं दिखात हे रे, कति हे। ए, देखा संगवारी हो, दिखत होही ता। ए दे। ए, देखा, देखा, कितना बड़े दिखत हे ना मन, नान नान मन। ओ दे, ओ दे, मैं हे, ए दे छेके हा, ओ हमन बहिनी, ओ दे दऊ हे, मोर ले 6 महीना के बड़े वाला, ओ दे मोर दीपक। मतलब मनीष, मनीष ए दे हमन के मनीष ला हमन दीपक, दीपक कहिथन। हमर के नाम ला बढ़ो डारे हन। हमर खान सर का हे भाई, मस्त। हाँ। संगवारी हो, गाना आने वाला है, देख सकत हो। नया चैनल है आर खान ऑफिशियल, सर के चैनल के नाम है आर खान ऑफिशियल, कहूँ देख लेवा, उन्ना सब्सक्राइब कर लहा। हाँ। और बेल आइकन जरूर दबाहा, ताकि वीडियो आही तहन फट ले आप मन ला नोटिफिकेशन मिल जाही। तहन के ब्लॉग में बने रहिहा। ब्लॉग में बने रहिहा, जल पल पल की जानकारी देते रहिबो संगवारी हो। हाँ, तो संगवारी हो, जय जोहार। जय जोहार, हमर दे स्टार बता दे। ये दे हमन के स्टार। संगवारी हो, मैं वही कहते हैं, जय जोहार संगवारी हो, संगवारी हो, संगवारी हो, संगवारी हो। अब हट। ठीक कर दे, दिमाग खराब कर देथे। हाँ, संगवारी तो ठीक लगे हो, जय जोहार, जय जोहार कर दे, ठीक से। पूरा लगे हुआ है। ये संगवारी हो, दिखाना रे। ये दिखाता हूँ। ये देखा संगवारी पूरा। आप मतलब देखा कितना बढ़िया बढ़िया कप है भाई। कैसे लागत, मस्त लागत है ना? I think मस्त लागत है। ये देख लेवा संगवारी हो। जे मन आई ले लेवा। ये पूरा सेल लगे हुआ है। 5 तारीख के मेला है, आ जाओ। हाँ, 5 तारीख के मेला यानी परसों। हम गाना के रिलीज के बाद आना है, मेला आना है, सब चीज देख लो संगवारी हो। पूरा सेल लगे है, दे दे। बेहतरीन से बेहतरीन। ये दे लइका मन बा घलोक हे भाई। देख लो संगवारी हो। त संगवारी हो, ये दे का कथे, मस्त मस्त चप्पल हे, लेडीज के लिए भी हवय। त ये मेरा आना है और मस्त मस्त ये दे सस्ता में चप्पल पाना है, तो जरूर आहा, 5 तारीख के मेला है, धूमधाम से मेरा, ठीक है संगवारी हो, तो जरूर जरूर आना है। तो देख लो संगवारी, ये दे खिलौना घलो कतका कन देखा संगवारी हो, लइका मन बा बढ़िया बढ़िया खिलौना है, देखा ये दे, ये दे, ये दे। लइका मन बा मस्त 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 खिलौना, एकदम तगड़ा तगड़ा। आना है, लेना ये दे, दे, ये दे फुले वाला घलोक हे भाई, मोबाइल हे भाई, दे बंदूक हे। हे संगवारी हो, ये देखा, आप तुमन पता झूला है, देखा सस्ता झूला, मस्त अच्छा झूला, पलटी मार सकत है, सीखना रही, अच्छा सीख जा। देखा मस्त है। तो संगवारी हो, महू एक घन झूले रहे जाना ना, बड़ा मजा आए रहिसे एकदम। हाँ। मोर हाथ टूट गे रहिसे। एकर मुड़ी ह टूट गे रहिसे संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। मजा आ रहा है बच्चों को, बहुत मजा आ रहा है। मजा आ रहा है। मन हिंदी में गोठियाते हैं, वो छत्तीसगढ़ी में ब्लॉगिंग करते हैं। छत्तीसगढ़ी तक है, वो हिंदी में बात करते हैं, हिंदी में बात करो ना। हाँ, तो आप लोग कैसा लग रहा है? इधर थोड़ा क्लोज। हाँ, तो संगवारी हो, अपने अपने लइका को लेके यहाँ आइए और बढ़िया कुदवाइए संगवारी हो, बढ़िया। इधर से बढ़िया से कुदवाइए और कितना मजा आ रहा है, मैं जानता हूँ। और अपने अपने लइका लोग को, अब डौकी, मतलब वाइफ लोग को लेके आइए संगवारी हो, बहुत ज्यादा मजा आएगा। ठीक है संगवारी हो। देखा, फिर हमन एक ठो, मतलब, गली में आ गए हैं, ठो वाला में दे, पूरा खिलौना। पूरा चलत हवय, देखत हव जबकि, देखा संगवारी हो, तुमन के लायक, लायक, हाँ, पूरा खिलौना, लइका मन के लायक। कहाँ जरूर 5 तारीख के हमारा दशहरा है जयपुर में, हाँ जरूर। ता देखा संगवारी हो, आगे दे, देखा कत्ता बढ़िया बढ़िया डॉल हवय, टेडी बियर दे, अपन लइका मन जरूर लाहू, अपन सब वाला मतलब, यहाँ जरूर। ये देख लो, 5 तारीख के दशहरा, हाँ जरूर। ये पाँच सब कुछ एकदम बेहतरीन से, सस्ता सस्ता, बढ़िया बढ़िया। देखा संगवारी हो, ये दे पूरा, मतलब अभी ना तैयारी चालू है दशहरा के। यहाँ संगवारी हो, ये चूड़ी कंगन सब कुछ हवय। त हमन यही कहना चाहते हैं, कल हमन गाना रिलीज होते हुए, ठीक है संगवारी हो, गाना रिलीज होते हुए, त सर के चैनल ला सब्सक्राइब जरूर करिहा। एती आओ, एती आओ संगवारी हो, एती, एती, एती बहुत हवय, आओ संगवारी। यार संगवारी हो, भारी कस मतलब ना बहुत सारा व्यवस्था है भाई, मेला से मतलब दशहरा से पहले ही। तो देखा था कितना बढ़िया बढ़िया व्यवस्था है भाई। उम्मीद करत हन आप मन ला अच्छा लगा होही हमन के ब्लॉग ह। ज्यादा मतलब बोरिंग लगी त कछु नहीं कह सकूँ मैं। त मिलथन संगवारी हो, फिर बने रहा हमन के ब्लॉग में। जय जोहार। त जय जोहार संगवारी, फिर दे हमन आगे हवन, ए देख लेवा, 50% के ना ऑफ है भाई, मतलब 50 रुपये मतलब कछु भी ले सकत हो, सॉरी ऑफ कर रहे हैं, डिस्काउंट कर रहे हैं, ओकर लिए माफी चाहत हूँ। 50 रुपये में कछु भी ले सकत हव संगवारी हो, देखा ए दे, ए दे भाई मन हवय, हाँ यार 50 रुपये में कछु ले सकत हन। अच्छा, त मतलब कुछ कुछ चीज में हवय, मतलब 50 रुपये में मिल सकत हवय संगवारी हो। ब्लॉग बनाथन भैया। त ए दे भैया, का नाम है का? तोर नाम बता गा। हाँ, ले का होथे, चल। हाँ, देखा संगवारी, ए दे कत्ता बढ़िया बढ़िया चीज हवय, एकदम मस्त। ए दे तसला उसला, टोकरी वगैरह, बॉटल्स, बहुत सारा चीज है संगवारी, देखा। तुमन के मन रही ते लेवा, जाना? चला। आवा संगवारी, आवा। ये दे पूरा चाउमीन वगैरह, बर्गर, सब कुछ हवय। ये दे पूरा एकदम फेर झुलवा साइड आगे संगवारी हो। ये देखा, ये दे कत्ता का झुलवा हे। अउ ये दे, अउ ये दे घुमाए वाला झुलवा घलोक हे दे, गाड़ी वाला। अपन लइका मन ला जरूर बैठाहा एमा, जाना संगवारी हो। ये देखा था, त जय जोहार। जय जोहार संगवारी हो, फेर आगे ना हमन ब्लॉग में अपन। ये देखा संगवारी हो, ये दे हमन के दशहरा भाटा पूरा तैयारी चलत हे, देखा संगवारी हो दे। चला, चला, हमन एकदम करीब से दिखाबो, आप मन एकदम सटीक दिखाबो। तो हमन के संग में बने रहा संगवारी हो, देखा था। ये देखा था संगवारी हो, ये दे हमन के गढ़ हे, ये दे गढ़ हे, दिखत हे जैसे कि आप मन ला, वही में हमन ना मतलब करबो, देखबो। अउ वो जगह देखा मंच बनत हे भाई, वो जगह हमन डांस करबो, जाना संगवारी हो, 5 तारीख के देखिहा जरूर, लाइव घलोक आबो हमन। हाँ संगवारी हो, त मैं यही कहना चाहत रहे आप मन से, जय जोहार। त संगवारी हो, संगवारी हो, संगवारी हो, त ये दे संगवारी हो, पूरा लगे हावय। अब आप मन ला भूलना नहीं है, 4 तारीख के देखना जरूरी है, ठीक है ना? त मत भूला। भैया एडिटिंग करे, वही करे एडिटिंग ला। त अब हमन जात हन हमर सर के घर, जे गाना लगा है खतरनाक। तरीके से, त संगवारी हो के जात हन हमन घर, त संगवारी हो हमन के साथ बने रहा, हमन सर के घर तक आप मन ला लेके जात हन, त का कहते बने रहा, अउ सर से भी हमन मिल लेबो। त ये गाना से पहले थोड़ा सा मीटिंग रखे हन कि का करना है, का नहीं करना है। त संगवारी हो देखा, हमन बहुत मेहनत करे हन संगवारी हो, त बहुत ज्यादा। त संगवारी हो, सर के घर जात हन, सर से भी मिलवाबो आप मन ला, उनके घर ला भी मिलवाबो। त संगवारी हो, दबा के लाइक शेयर करना है पूरा। लाइक करें, मस्त, अच्छा वीडियो आप ले लाबो। हाँ। खुश हो जाए। त संगवारी हो, संगवारी हो, संगवारी हो, हमन आ गए हन एदे सर के घर म। हाँ। सर ह शायद अंदर म हवय, अउ का भैया मन अंदर चल दिस। भैया मन अंदर गिस, ओ दे सर, हमार सर। हमन के सर। जे गाना गाए हमन के सर। त संगवारी हो, बने रहा ब्लॉग में। सर से मिलवात हवय। पकड़ ना बे, थोड़ा सा बे। अच्छा, अच्छा। ये देखा, ये दे, ये संगवारी हो। ये दे, सर, ये दे, सर गाए गाना। हाँ। आने वाला है, त हाँ, संगवारी हो, मया दुलार बनाए रखा। आओ। हमर जो रोगो बचू सॉन्ग है, हाँ। बहुत जल्दी एक धमाकेदार डांस सॉन्ग है। हाँ। बहुत मजा आने वाला है सॉन्ग में। हाँ। अभिनय करे हैं कुमार भैया। भैया, मोर शिष्य कहना चाहिए, मोर शिष्य जय किशन, राकेश और मनीष। हाँ। तो बिल्कुल आप मन से बार बार विनम्र निवेदन है कि हमर सॉन्ग ला प्यार देवा, दुलार देवा और दशहरा में मस्त मजा करा, एंजॉय के साथ। हाँ, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़ संगवारी हो।